इन्ना ता नम्है टॉपिक रई रोहिदास ता मुक्कर, है मला? रोहिदास ता मुक्कर एकासे रआ लगियर, अस्ता मुक्कर गही उज्जना ओक्कना एकासे रहचा, अदिन नाम इन्ना अख़ना गही चिहुट ननोत। तक्कर केरकर? इन्ना ता नम्है टॉपिक रई रोहिदास ता मुक्कर, है मला? तो नीम रोहिदास ता मुक्कर गही पैत नू तनी मनी बचचकर रअदर, अख़दर? एरा इसन, रोहिदास ता मुक्कर बहुत तेजगर रहचर, पंखराज रहचर, एकर? इन्ना नाम एरोत रोहिदास ता मुक्कर। रोहिदास ता मुक्कर। है मला? इदिन एरोत। तो अस्ता मुक्कर गही एकासे उज्जना ओक्कना रहचा, एकासे अबड़ा रआ लगियर, अदिन नाम अख़ना गही चिहुट ननोत। तक्कर? तो नीम अक्कुन सोचदर होते कि निमन निकी मेंदरी बा, निमन अक्कुन बओर कि कला तो और तलवार करे लड़आ कला तो होले, इस्ता गर्ल्स रिन, होले इबड़ा गर्ल्स हट, सर एम थोड़ी तलवार चलओम, तलवार गा बड़ा मा चलओर। निमन बओर निकिम कि कला तो कंकन खंडय, होले नीम बओर के सर एम थोड़ी खंडोम, अबड़र मा खंडोर, कुक्कोर मा खंडोर, एन्ने बअदर कि मा बअदर, या बअनर कि मा बअनर। लेकिन तो भी ईद गा नम्है कुँड़ुख़र गही नू एन्ने एरा बग्गे मल ख़क्खरी का एन्दरा, मतलब अक्कुन ता भी, अक्कुन ता नम्है मुक्कर अक्कुन भी अगर एड़पा तरा कालोर होले एड़पा तरा एन्दर मनी का जंगल कानर कि मला, मुक्कर दबिया लेके खंडा कानर कि मला कंक गुट्ठी, मतलब निम्है आयो गर कानर कि मा कानर खंडा गे? तो एरा नम्है, मतलब पहिले नू नम्है मुक्कर रहचर, मतलब आलर रहचर मला औरत, अबड़र भी पहिले भी एकदम बहुत तेज रहचर, एकदम पंखराज रहचर इन्द्रिम नलख नना गे, और अक्कुन भी अबड़र तेज रअनर अन्नेम, है कि मला? अक्कुन भी एन्देर रअनर? तेज रअनर। नीम रअदर कि मा रअदर? अक्कुन निमन कंक गुट्ठी खंडा बओर नीम खंडा ओंगोर कि मा खंडा ओंगोर? लेकिन निमन छोड़ के नेक सहरियर निकिम बओर के कंक गुट्ठी खंडा होले अबड़र खंडा ओंगोर? मा खंडा ओंगोर। तो गुचा नाम फिर से अक्कुन एरदत कि पहिले ए नीम थोड़ा सट सट कोक्का और हेद्दे बरा नीम, हेद्दे बरा नीम। आगेच्छा नीम एन्देर उक्कर केरकर रअदर। तो लाइन लाइन ओक्का तो नीम आगेच्छा उक्कर केरकर, पूरा भरओर कालोर। तो चले। नाम एरोत रोहिदास ता मुक्कर, है मला, अस्ता मुक्कर एकासे पहिले रआ लगियर, उज्जा ओक्का लगियर एकर, अदिन एरोत। तो बढ़िया से एरा इसन। और बाकी संगे संगे, है मला, रोहिदास बेड़न ता मुक्कर गही उज्जना बिज्जना अरा नलख इन्नेलन्ता मुक्कर गही नलख ती नन्नम रहचा। तो पहिले रोहिदास ता मुक्कर और अक्कुन ता मुक्कर गही उज्जना बिज्जना तनी सुना अलग रहचा, जुदम रहचा, है मला? अक्कुन ता मुक्कर थोड़ा सा लेजी, थोड़ा सा गड़, हनी मंजर केरर, कुड़िया मंजर केरर बआ ओंगदर, है मा? और पहिले तार एकदम बहुत तेज रहचर, है मा? अक्कुन भी नाम तेज रअदत, मलकत से बात मल्ला, है कि मला? नीम तेज रअदर कि मला? अरे नीम मुक्कर हिकदर का? तो नीम रअदम बअदर। मतलब लेडीज, लेडीज कहने का मतलब रई पेल्लर, चले एरा। आ बेड़ा नू हुरमी उल्ला कुँड़ुख़र गही तुड़ुख़र गने मोठ जिया रहचा। तो आ बेड़ा नू मला हुरमी बेड़ा नू मला कुँड़ुख़र गही तुड़ुख़र गने मोठ जिया मने लग्गन अखरना मनते रआ लगिया। लग्गन अखरना कहने का मतलब रई लड़ाई झगड़ा मनते रआ लगिया, है मा? हनी कुँड़ुख़र गही तुड़ुख़र गने, मने कुँड़ुख़र गही दुश्मनर गने, है मला? तो दुश्मनर ने ना, नन्ना आलर रहचर अबड़र गने लड़ाई झगड़ा मनते रआ लगिया, है मा? अक्कुन थोड़ा सा आलर गे होरमर गे समझदारी बंचा केरा, अक्कुन उतना लड़ाई झगड़ा मा मनी, है मा? लेकिन पहिले लड़ाई झगड़ा खूब मनते रआ लगिया। अगर इसन सन्नी सन्नी कत्था गे तुड़ुख़र कुँड़ुख़रिन थुड़नुम रआ लगियर। तो एरा सन्नी सन्नी कत्था गे, छोटे छोटे कत्था गे, हनी तुड़ुख़र रहचर, तुड़ुख़र मने दुश्मनर, नम्है कुँड़ुख़रिन एन्देर नना, थुड़नुम रआ लगियर, मने जुठो मुठो के छोटा छोटा बात नू लड़ाई झगड़ा नन्ते रआ लगियर। हनी तुड़ुख़र मने दुश्मनर, है मा? हाँ, नम्है कुँड़ुख़रिन। अगर इसन, आ बेड़न ता बाचका, आ बेड़न ता बनचका चालो दिम इन्ना गूटी बरचकी रई। तो आ बेड़ा ता बरचका चालो दिम एन्देर मंजकी रई, इन्ना गूटी बरचकी रई, है मला? मतलब इन्ना भी एरोर का तनी मनी राम नम्है कुँड़ुख़र तनी मनी अगर गलती नंजर भी, तो तुरंत नीकिम नन्ना जतियर लवाहरनर नमन, लवाहरनर मला? तो एरा आ बेड़ा ता चालो दिम अक्कुन गूटी चलरते रई। लेकिन बग्गे उल्ला मा चलरो, नाम होरमत अक्कुन एजुकेशन मना, मतलब एजुकेटेड मना हेलरकदत, मतलब नॉलेजेबल, शिक्षा दीक्षा होरमी होआ हेलरकदत, तो नमन बिना मतलब नीकिम लओर होले नीम सहोर? ए आसू, एरा बढ़िया से पुथी, जुट्ठो ले चंक बुंक अत्रा इत्रा अम्बा एरा। समझ बरचा? बढ़िया बरचा? अक्कुन मेनोन एन पढ़ताचका ख़ोख़ा। फिर पता चलरओ कालो। अक्कुन एरा आगे। आ बेड़ा नू बग्गे गा दोखारिन एरनुम रअना मना लगिया। और आ बेड़ा बग्गे गा एन्देर मनालिया, दोखारिन, मने दुश्मनारिन, एन्देर नन्ते रअना पड़ालिया, एरनुम रअते मनालिया, मा एरनुम रआ मनालिया। कहने का मतलब रई, एरा पहले गढ़ रहचा मला, हैं, रोहिदास गढ़ रहचा, तो रोहिदास गढ़ के बारे में निमन पढ़ताचकदन की मला? रोहिदास गढ़ के बारे में पढ़ताचकदन मला? रोहतास गढ़ भी बआ ओंगदर इदिन नीम, असन एन्दरा मनालिया, अगर मान चलो रोहतास गढ़ रई, तो रोहतास गढ़ नम्है एकासे रई पता रई, एकदम कोहाँ ले एन्ने रोहतास गढ़ रई, आ शुरू वाला गेट एकदम पूरा कोहाँ ले रई, एकासे रई, जैसे निमन एकासे एदचकन, पलामू किला निमन एदचकन की मला? तो अन्नेम पलामू किला लेखा शुरू ता हुरमी ते ओरे नू कोरना वाला किला एकासे रई, एन्ने एकदम कोहाँ ले रई एन्ने, और उसके बाद इस्ते कुना इत्ता तले एन्ने पूरा बाउंड्री लग्गी रई, मतलब एन्ने बाउंड्री एन्ने लग्गा केरकी रई, एन्ने बाउंड्री, और एन्ने मना लगिया मला। और इदिन ते मइय्याँ भी इसन जे एन्ने बाउंड्री लग्गी रहचा, और ई बाउंड्री भी पूरा मोट ले रहचा, एकासे रहचा, मोट ले रहचा, और ई बाउंड्री भी एन्देर मनालिया, एन्ने छोटे छोटे एन्ने एड़पा लेखा एन्ने, एन्ने कमचका रआलिया, एन्ने, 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 है मला, एन्ने कमचका रआलिया। और इसानुम आलर ओक्कर, मतलब, इजआर गुट्ठी की एरा लगियर, इसा छने छने खिड़की एन्ने एड़पा लेखा कमचका रहचा, अबड़ा ते एन्ने, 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 चारियो तरफ, चारो तरफ कमचका रहचा, मा? चौगुर्दी कमचका रहचा। और अइय्या ती इजआ, इजआ नम्है आलर एरा लगियर का ने नन्ना आलर कहीं बरनर, तुड़खर बरनर, होले अबड़ारिन तीर धनुष करे लवआ लगियर। नमा गुसन कोनो का गोली बारूद थोड़ी रहचा, नमा गुसन मम रहचा। तो नमा गुसन जे तीर धनुष रहचा, अदी करेम लवआ लगियर। और तीर नू भी पहिले नम्है हनी डलचका रआलिया, तीर नू जहर डलचका रआलिया। जब लवआ लगियर मला तो एन्ने कट्टा काला लगिया, तो जहर शरीर नू कोरार की फैलारा काला लगिया, मा? और आलर खेआ काला लगिया, जियान मना काला लगिया, मा? हैं? अन्ने रहचा। एरा, औंगेम आर गे अन्ने लेखम नलख हूँ चिरआ लगिया। हाँ, तो एरा, बग्गे गा पहिले एकदम दोखारिन एकदम एरनुम रअना पड़ारआ लगिया। औंगे एन्देर मनालिया कि बग्गे आर गे एरा गे अन्नेम लेखा नलख हूँ चिअना पड़ारआ लगिया, मने सिक्योरिटी गार्ड लेखा। अक्कुन तो नम्है खाली अक्कुन एरा ओंगदर कि लुरकुड़िया एकासे रई, लुरकुड़िया अक्कुन चारों तरफ रई कि मा रई? ई लुरकुड़ियन खाली ओन्टा सिक्योरिटी गार्ड असन रअदस और नाम बेफिकर रअदत, बिंदास रअदत, हमा? मान चलो ओन्टा सिक्योरिटी गार्ड असन निकिम रअदत, नाम बिंदास रअदत कि मा रअदत? लेकिन पहिले एन्ने मा रहचा, मने मान चलो ई कोहाँ लुरकुड़िया रई, ई कोहाँ रोहतासगढ़ रई, तो ई इसन खाली एरा, असन खाली मा रआलिया, आ इतरा तरले बरओर तुड़खर, मने दुश्मनर के अत्ता तरले तुड़खर बरओर, के अत्ता तरले बरओर, के अत्ता तरले कोई ठिकाना मा रआलिया, हमा? समझ बरचा? पहिले एका तरले कोरमा, इसीलिए असन ओन्टा सिक्योरिटी गार्ड, ई कोना नू ओन्टा, इसन ओन्टा सिक्योरिटी गार्ड, ओन्टा अतरा सिक्योरिटी गार्ड, ओन्टा अतरा सिक्योरिटी गार्ड, मने खूब सिक्योरिटी गार्ड रआलिया। निंद्रा मुखल्दी। खल्दी फक बरे? तो एन्ने रआलिया, इसन एरा। आगे एरा, मुक्कर गही ईरू खुजू बीड़ी तानिम रहचा। और मुक्कर गही ईरू खुजू ओन्टा बीड़ी मनालिया, बीड़ी मने रानी, है मला? मुक्कर ने ईरू खुजू ओन्द्रा रआलिया ओन्टा बीड़ी रआलिया, बीड़ी, बीड़ी मने रानी, है मला? आगे एरा इसन। कुक्कन कुलकुटरना गही चालो मुक्कर मझी नू रहचा। और मुक्कर मझी नू पहले नियम रहचा कि कुक्कन कुलकुटरना गही, मने कुक्कन एन्ने ढपरना गही। आ जैसे अक्कुन बेंजा मनी शुरू शुरू पुना पुना कनिया रात रअनर, होले कुक्कन झपरनर कि मा झपरनर? इरका मिलदर, लेकिन बस खाली पुना पुना बेंजा मनी उसके बाद खाली एक सप्ताह खाली झपरनर, और एक सप्ताह ख़ोख़ा पूरा इधर रहनर और पूरा हीरो बना हेरनर। बनाना कि मा बनाना? हीरोइनी बनाना कि बनाना? लेकिन पहले नम्है नियम रहचा का जब भी बेंजा चुंजा मना लगिया या तो फिर मुक्कर जो भी रहचा अबड़ा होरमर कुक्कन कुलकुटरआ लगिया, मने सड़िया करे ढपरका रआ लगियर कुक्कन, हमा? लेकिन अक्कुन तो स्टाइल मंजा केरा, अक्कुन फैशन जमाना मंजा केरा, होरमर एकदम सरा चुट्टी कमतोर तो इसन जुल्फी जुर्की रओ, आद अलग बात रई। हिक मला? आय? रअत रई कि मल रअत रई? गर्ल्स गर गही। रअत रई कि मल रअत रई? अक्कुन बअदन एकसिल निमन अक्कुन स्टाइल गुट्ठी मला चिन्हा। अदी लेखे रे, दुगो चुट्टी एकासे हिचकी चिकी रई, खतम। ना इन्ने के इतरा हिलरो, ना इतरा हिलरो। बिंदास रई कि मल रई? है? तो अन्नेम चुट्टी है ना रे अक्कुन। जब कोहाँ परदर ले पूरा जुल्फी उल्फी ना रई, कोई दिक्कत मल्ला। लेकिन अक्कुन सन्नी बेड़ा नू मतलब पढ़ना रई। बरचा दीपिका? है? अरे अपना के समझ नू मा बरई का? है? बस समझ नू बरई। तो होरमर गे चुट्टी फुट्टी है ना रे, हाँ? अरे मा है और निम्है तो निम्है चुट्टी नू खंडो चल कैंची कर रखे, चटक चुटुक, चटक चुटुक, चटक। अरे कुकुर ते हूँ बेकार है थोड़ा। आय? तो पहले ता मुक्कर मझी नू एन्दरा या कुल कुटुरना गे नियम रहचा, कुल कुटुरना मने सड़िया झपरालियर ने कुक्कन, हमा? ईरकर दर मला नीम? हाँ, अक्कुन पुना पुनिया कनियर ने एरदर मला एकासे झपर कर तरनर, सरा बैया धुमा एथरी नीम बरके, अरे एकासे कनिया दर हो एथरा हो मायथरी नीम एन्ने बालकर, बालकर क्यों बालकर? लेकिन फिर उसके बाद एक सप्ताह मनी कले, उसके बाद एन्दरा पूरा कुक्का देथरी पूरा एकदम को एन्दरा हमा कुल कुटुरनर, है कि मला? चले आगे रई सन। तो पहले ता मुक्कर मइय्याँ चालो रहचा का अबड़ा सड़िया करे ढपर कर आलर कुक्कन, हमा? आगे रई सन। कुल कुटुरना चालो मुक्कर मझी नू रहचा, आगे रआ। उंखर की तंगआ आली गुठियारिन लौना कोरना मेतर गे मना रहचा। और मेना, अक्कुन मला नम्है एरोर का नम्है आयो बाबारिन नीम काला के एरोर ले रे, बाबस कादस, झरा ओन्दस पूरा दबा के बरदस और उसके बाद ही बरदस दा केन्द्र नन्दस, आदस, तंग्है खइन एकदम लौदस हनी, लेकिन एन्ने उंखर की झरा गुट्ठी ओनर की तंग्है खई गुट्ठिन लौना गुट्ठी मना रहचा मा, मा लवआ ओंगा लक्कय। और नीकिम लवआ लगियर, होले अबड़र गे एन्देर पनिशमेंट ख़क्खरआ लिया, मेना इसन। और नीकिम लवआ लियर ले एन्देर पनिशमेंट ख़क्खरआ लिया, नीकिम लओर आर गे एन्ने डाड़े रहचा का मुक्का दिम तंग मेतस गही एड़ो खेबदन एड़ गोटंग झिकटी ती चिमटअर बेलस गही गढ़ेन सै खेवा किर्तआ लगिया। एरा नीकिम झरा ओनर की बहुत हीरो बनचर और लवचर होले तंग्है मुक्का दिम एन्देर नना लगिया। आ तंग्है मेतस गही हनी हेबदन झिकटी करे, झिकटी करे चिमटअर की, माने दुग झिकटी नीन पेसोय, झिकटी ईरकदर मला, झिकटी एन्देर मनर? खपरा एड़पा ईरकदर की मला? खपरा एड़पा की जे टुकड़ा टुकड़ा रअत रई अदिन झिकटी बनर। एम जब सन्नी बेड़ा रहचकम होले, एम एन्देर नलकम बअदर, आ झिकटी करे कस्सा रगदा रगदा हेड्डे ता कसन छुटवा लक्कम। छुटवानर की छुटवानर? अक्कुन चोप्पा चिल बरचा, चोप्पा चिल बरचा कि मा बरचा? चोप्पा करे रगदर, लेकिन एम सन्नी रहचकम आ बाकी झिकटी करे रगद रगद के हेड्डन कस्सा छुटवा लक्कम। नीम छुटवाचकर दर? नीम छुटवाचकर दर, एक छुटवा तेरदा नीन, झिकटी करे नीम छुटवाचकर। अरे बा, होरमर दिम छुटवाचकर दर। माने झिकटी बढ़िया से अख़दर, है कि मला? तो आ झिकटी एन्देर ननियर, दू गो झिकटी पेसा लगे, दू दू चार गो झिकटी, और दुयो एन्ने झिकटी मंजा केरा, ई झिकटी निसन चिमटोर पकेन, और गुच्चा बड़ी माखा लवआ लक्के मला। अब गाड़े भौरी भौरी, कै भौरी किता लियर? अरे 10 मला अक्कुन इसन मत इंकनी मनेन। कै भौरी? तो ओन्द, एड़, मून्द, नाक, पंचे, सोय, सै। सै मने सेवन, सात भौरी। हमा कै भौरी किर्ता लगियर? एन्ने चिमटचकर आर की, एन्ने चिमटचकर आर की, और पूरा जोर से रब रब पैक चिमटार की, और उसके बाद किर्ता लगियर 100 भौरी। ने मुक्कर तंग्है मेतसिन अगर लआ लगियर होले हमा, एन्ने नियम कमचका रहचा नम्है पहिले। आगे रई इसन। एन्ने डंडे चिओ बीरी, खोखा मुन्द बारे, तेंगरआ लगियर। मतलब एन्ने डांडे चिचका खोखा बालियर कि इन्ना ते निंगन मा लउन गुट्ठी, इन्ना ते एंगा का साजा गुट्ठी एंगा मा चिके। है कि मला? मतलब बालियर कि इन्ना ते मायन एन्ने ननोन। आगे रई इसन। चेड़ा जोखर का पेल्लर गे झरा अरखी ओन्ना मना रहचा। और चेड़ा जोखर का पेल्लर गे झरा अरखी ओन्ना मना रहचा। कहने का मतलब रे, एम्है कोहाँ कोहाँ, है कि मला? एम्है कोहाँ कोहाँ आलर गे, एमा कुम चेड़ा जोखर पेल्लर रअदम कि मला? तो एमा गे झरा अरखी ओन्ना मना रहचा। लेकिन अक्कुन एन्देर मंजा केरकी रई, जस्ट अपोजिट और उल्टा मंजा केरकी रई, मंजा केरकी रई, मंजा केरकी रई। निम्है कोहाँ कोहाँ ते चंगू बंगू रअत रअनर अतरा कलक सर चल हड़िया पिए एक बोतल। हाँ, माने कि मा बअनर? हड़िया ओन्नर और फिर कालर की झरा ओन्नर और तमकू भी मोख़नर और खैनी भी मोख़नर। तो गड़बड़ मंजा केरा, मंजा केरा? हाँ, बीड़ी गुट्ठी हुरमी। तो एरा, एक पहले एरा, पहले एम्है चेड़ा जोंख़र गे पिल्लर गे मना रहचा, इबड़र गे एकदम ओन्ना मोख़ना दिम रहचा झराड़िया मा, और ओन्ना मोख़ा लगियर, होले कोहार एन्देर नना लगियर, बरअर की इबड़रिन लवा लगियर, हेबदन चिचड़ चिचड़ के, बआलियर का हो, निंग्है अक्कुन बेड़ा मंजकी रओ, नीन अड़िया ओना लगदय, झरा ओना लगदय, एन्ने बआलियर, और एके झपड़ा झपड़ा के चिआ लगियर, तो ने भी सन्नी आलर, छोटे आलर, मल ओना लगियर मा। लेकिन अक्कुन तो जस्ट उल्टा मंजा केरकी रई, अक्कुन एन्देर उल्टा मंजा केरकी रई, एन ई कोहाँ रअदन, तो अक्कुन ईस ई कोहाँ रअदस, चला इजा के बरा, इजा, इजा नीन इजा। अक्कुन इजा। ईस ई कोहाँ रअदस, तो मान के चला ईस भी एन्देर नन्दस, ईस भी खैनी मोख़ा हेलरकदस, तो एन्नेम उल्टी कालोन एन, कि दव खैनी कमआ एक फाँक, खैनी कमआ और चाह तेंगा एन्ने बओन, चाह तेंगा खैनी, तो ईस कमआ के चिओस तो ईसिन एन लओन। अब कुछ उल्ला एन्देर मंजा केरा, ईस गुसन पैसा मल्ला, तो ईसिन बरओस देखी बओस कि काका इन्ना खैनी मल्ला, चाह तेंगा तो निरा, तो एन्ने ओथरा के कमआ के चिओन, तो ईस एल्चोस एंगन? एल्चोस एंगन? मा एल्चोस। चलते एन्ने ओक्का कला। तो एन्ने अक्कुन मना हेलरकी रई एन्दरा अबड़ार सिखबओर, कोहार तनी कोहार रअनर अबड़ार एन्दरा सिखबओर के, झरा अरखे गुट्ठी खैनी गुट्ठी मल्ला मोख़ना, तो अबड़ार उदी बरनर की चाह हो एक फाँक खैनी फलना, ओन्दा हो एक फाँक खैनी हो, तो निंगन मना मनो? हैं? तो इदिन अख़ना चाहिए कि मल अख़ना चाहिए? और या तो फिर एक आलम खतम निकले, अरे फलना इन्ना एंग्है गुसन मल्ला हो, ए सोमरा इन्ना एंग्है गुसन मल्ला हो, झरा ओना गे एक बोतल ओन्ता हो इन्ना हो, बअनर कि मा बअनर? तो एन्ने में काला मना मनो, है? खुदे, खुदे, खुदे एन्देर ननर पता रई, एंग्है अयो गुसनुम निकिम, निकिम, ई छोटे, छोटे ख़द्दर बअनर बअनर कि, ए आजी इन्ना खैनी मल्ला, चाह तो एक फाँक खैनी आजी, चाह तो एक फाँक खैनी। तो का एकालम अबड़ार खैनी मोख़ना मना ननोर? मनो खैनी? तो आदिम मनी, पहले चेड़ा जोंख़र गे मना रहचा, झरा हड़िया गुट्ठी ओना गे, एकदम ओन्ना मा रहचा, जब तक ले बेंजा चुंजा मा मंजर केरा, ख़द्द ख़र्रा मा मंजर केरा, तब तक ले ओन्ना मा रहचा। लेकिन अक्कुन सिस्टम खराब मंजर चिचका रअनर, खराब मंजा केरकी रई, ई कोहाँ परदियर एन्दरा 7-8 साल की मंजर एन्दरा, खूब धरे ओन्ना मोख़ना स्टार्ट नना चिनर। और कोहार भी एन्देर मा बअनर, एन्देर बआ सकनर कोहार भी, है कि मला? अब एरा, कोहार गे हूँ बआ तुक्की, लेकिन कोहार हूँ मजबूर मन्ना कना, एन्देर गे मान चला ईस, ईस मान चला ईस। अक्कुन झरा ओना हेलरकदस, झरा गुट्ठी खैनी गुट्ठी मोख़ा हेलरकदस, अबे नीन ईरकन चिकन ईस खैनी मोख़ा हेलरकदस। अब इसिन बओन कि धो, आ हो नीन बहुत कोहाँ बरदके करके खैनी मोख़ा हेलरकदय। अब इसिन मेख़र की एन दू झापड़ खींच के चिचोन। होले ईस एन्देर ननोस, ऊ, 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 नन्ते कालर के ननोस, तंग्है बाबासिन तेंगोस, बाबा, अरे ना आस देवनंदस एंगन लवचस। होले तंग्है बाबस ने लवचा हो? अरे देवनंदस लवचस। कलत मेख़ा कुन्दर कसिन, तो एंगन मेख़ा कालोस। आ हो, जादे चरबर के करा हो, एंगदसिन एन्देर के लवचके हो, एंगन उल्टी के बचोस। के बचोस कि मा के बचोस? हैं? दूसरा के ख़द्द ख़र्रारिन मल्ला कपना निंगा, बओस कि मा बओस? तो एन झूठ मूठ के एन्देर के लवा कालोन, भाई, मोख़ा और खेआ कला नीन एंगा दस को लेना देना मल्ला। है कि मला? ए, झरा ओन्दय तो ओनक बिलरआ कला, सिगरेट मोख़दय तो सिगरेट ओनक बिलरआ कला, एंगा कोई लेना देना। एन्ने मनी कि मा मनी? एतरा ता अम्बस गे उल्टी केबना चाहिए का, आ हो नीन सिगरेट गुट्ठी एन्देर गे ओना लक्का सेहल मा ठोकचस आस। एन्ने बअना चाहिए? तो आस उल्टी एन्दरा आसिन केबोस, उल्टी निंगन केबोस। तो नीन आसिन तेंगा काले नीन? मा तेंगा काले? एन्ने आजकल सिस्टम मंजा केरकी रई, से ले हनी गड़बड़ाना चाहे मा। और पहले सन्नी बेड़ा नू तो एन्ने भी रहचा, का सन्नी बेड़ा नू एमन पता रई, बेंजा पाही मनी मला, होले बेंजा पाही नू अक्कुन बरात सरात नीम कादर मला, आ बरात सरात भी सन्नी आलर गे मा काना रहचा। समझ बरचा, ई छोटे छोटे आल कम एमा गे, मा काला दो, एम सब लड़का गुट्ठी रओ मला, बरात गुट्ठी काला, दो, बरात काले का हो? हने, हाँ, फिर बरात काले केरका मला चोन दू चपेटा, मल्ला काना बरात, खाली पच्चो पचगिर काला लियर, मने कोहाँ कोहार, समझ बरचा, नमा गे एकदम काला गे मना रहचा, एन्ने सन्नी सन्नी आदर, समझ बरचा, हैं? अक्कुन मना रई, अक्कुन तो निंग्है खुद भी, कुचा बाबू काले, घा कने पाही काले, कुचा पाही, कुचा करके चले। हैं? हैं? और काले, काले पाही कने बाबू, पूरा सब पाइयो हखरो, पूरा मोख़ के एकदम बढ़िया से मा। एन्ने बेक मा भी आयो। हैं? तो अक्कुन गड़बड़ नंजा चिच्चर। अक्कुन तो पच्चो पचगिर ती पग्गे तो सरा एम्है लेखा जोंख़र दिम कानर, कानर, कानर। गाड़ी मइय्याँ ओक्कना कानर, एकदम गाड़ी मइय्याँ ओक्कना, उवे, उवे, उवे। अरे एसकान सरा खतरनाक होले हेड्डे कैसरी काले बैंड मनी काले। मनी काले कि मा मनी काले? हैं? तो अक्कुन और गड़बड़ मंजा केरा, मंजा केरा, मा मंजा केरा। जब एन सन्नी रहचकन हने खुदे याद बरी, एंग्है दादस गही बेंजा नू एंगन बरात मा काला चिच्चका रहचर। एन्देर गे, केकनी सन्नी रअदय। तो एम एन्देर नंजकन पता रई, कि सरा एंग्है दादस गही बेंजा रई, एंगन मा काला चोर, एन गा कालोन दिम सरा, एंग्है दादस गही बेंजा नू मा कालोन एन बरात भाई, ई तो गड़बड़ रई। इदो, नीन छोटे रअदय अक्कुन बरात मन काना लेखा रखदय मना निंगा गे बरात उरात, मल्ला काना एन्ने बाचर। हचन के एन तो कालोन दे। एन्देर नंजकन, 1 घंटा पहिले झूला पॉइंट अत्तकन और बस गाड़ी बुक रहचा, बस गाड़ी गही मंजा सीट मइय्याँ कालर के एन्ने मनर के एन्ने कोरचका रअदन ढेरे घंटा ते। अरे 1 घंटा मंजा केरा ढेर घंटा कोरचका रअदन, गाड़ी हिम्म काली, हिम्म काली गाड़ी, हिम्म काली। और फिर उसके बाद नेका के एकासे पता चलरा केरा, अरे, इसके तंग्है भाई छोटकस मा अथरालदस हो, आस कालोन बरात बालिस एकतर दस बेद्दा थरो, अरे से सारा करे बरा बस मेरे कड़ी तो कोरचका रअदस, ई तरीके इसन चोट्टो लेखा कोरचका रअदस, अरे, अथरा उसके बाद, अरे, "ए, कल किया?" अरे, ऊ, ऊ, खूब चीखा रअदन। अब आयो बाचा के ठीक रई बाबू, डेले हो निंगन अम्बा चीखा, अम्बा चीखा, हू, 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 नन्ते रहचकन, और फिर आयो, अच्छा के ठीक रई बाबू, होओन, होओन, और एंगन बेतराचा, बस बेतरा नू हंदरकन केरकन, बस एंगन होअर की कीदचा, और आयो चिल केरा बरात। एन पहले सोचका रअदन खूब, आयो, आयो, आयो मल्ला चा, चिल केरकन बरात। है ना? एन्ने वह सन्नी बेड़ा रहचा कर, और निम्है बेड़ा नू तो, नीम तो काला बेद्दोर निंग्है खुद, "अरे बाबू, काला बेद्दे बरात कला, हाँ कला, असन नीम चुमान खत्ता किचके हो, असन अन्ने कला, एन्ने नंद किचके हो," एन्ने बअनर कि बअनर? लेकिन एम्है पहिले बेड़ो बहुत मना रहचा कर, एकदम कालम मचा लगियर। चले गुचा आगे एरदत नाम पुथी नू। तो पहिले और झरा अरखी ओन्ना मना रहचा, लेकिन अक्कुन ओना एरकनर ईद बहुत गड़बड़ चीज है, एमा मल ओन्ना चाहिए। अरे और मा ओंडका ते नमा गेम फायदा रई। अबे रईसन मोटरसाइकिल एरालदर कि मल्ला नीम होरमर? मोटरसाइकिल एरालदर? अब आ मोटरसाइकिल एन्देर करे चलरई? पेट्रोल करे चलरई कि बा चलरई? अब आ मोटरसाइकिल एन बओन कि, "अरे सरा, पेट्रोल एकासे रई, अम्मो लेखा रई कि मा रई?" अब एन बओन कि मला, अब एन्देर, "अरे पेट्रोल लेखा रई, खाली एन्देर की चलरो?" एन इया मला, अक्कुन एंग्है गुसन पैसा हइये मला, तेन इया पेट्रोल मा डलरो। इया माटी सुंग डलदन चिदन, एकासे मा चलरो। होले का चलरो माटी सुंग करे? नीम बआ अरे माटी सुंग रे, अब छोड़ा ना, माटी सुंग मा डलदन। ई माटी सुंग रे हई मा चलरो, अब एन इया डलदन चिदन, अम्मो डलदन चिदन सर, अम्मो तो अम्मो इसुंग हुरमी के मरी, अब अम्मो डलदन चिदन। होले का माटी, माने मोटरसाइकिल चलरो? पूरा मोटरसाइकिल खराब मनो कालो कि मनो कालो? अभी नम्है बॉडी, नम्है शरीर, नम्है शरीर गे एन्दरा चाहिए, नम्है शरीर गे चाहिए बढ़िया से मंडी और बढ़िया से थोड़ा अम्म चाहिए, चाहिए कि मा चाहिए? अब अम्म के जगह नू नीन चादय झारा, तो नम्है बॉडी गे चलरो? चादय नीन हड़िया, हड़िया चादय हड़िया, मड़िया, तो चलरो? सिगरेट मोख़दय, तो चलरो? सिगरेट मतलब ओना के असन धुआं कोरतादय असन भीतरे और फिर बाहरी उठतदय, तो चलरो? मतलब झोलदय शरीरन जान से चलरो, माम चलरो? तो इबड़े इबड़े चीजन अख़ना रई और निमक भी सब ते गेच्छम रअना रई, हाँ? चले आगे एरा गुचा। मुन्द बारे एरा। खनेम खड़ेम कुँड़ुख़र गे तुड़ुखर गने लग्गा नखरना मना लगिया। खनेम खनेम, खनेम मतलब रे एकदम चाँड़े चाँड़े कुँड़ुख़र गे तुड़ुखर गने लग्गा नखरना मना लगिया। अक्कुन थोड़ा सा आलर समझदार मंजर केरका रअनर, औंगे बग्गे लड़ाई झगड़ा मल मनी, है कि मला? है? ए, मेनर किद मला? कोरा लगी मला? समझ रही है? समझना है ना? और बढ़िया से इधर सुनेगी तब समझेगी। चले? आगे रई इसन, औंगे मुक्कर गे मेतर लेखा लड़ना सिखरना गे पेसका रहचा। मेना इसन, खनेम खनेम मने तुरते तुरते कुँड़ुख़र गे तुड़ुखर गने लड़ाई नन्ना मना लगिया। औंगे एन्देर नंजका रहचा मला, मुक्कर गे मेतर लेखा लड़ाई नना गे सिखरना रहचा। समझ बरचा? अक्कुन नीम लड़ाई नना सिखरा अख़दर? अक्कुन निंगन ओन्टा कुछ से गर्ल्स जितोन चोन और ओन्टा बॉयज जितोन चोन। चलो पटका पटकी मना अन्ने जितो। होले गर्ल्स नीम जिता ओंगोर? हैं? अरे तो एरा इसन। तो पहिले एन्देर रहचा, मुक्करिन भी मेतर गने लड़ता लगियर बराबरी, एकदम निंगा जितना कना रई। अरे पहिले बदिया झांसी का रानी रहचा, झांसी की रानी रहचा, रहचा कि मा रहचा? आय, पहिले बदिया रुनिया झुनिया रहचर, पूरा लड़ाई नना उरखा काला लगियर और पूरा जिता लगियर, जिता लगियर कि मा जिता लगियर? बिना ट्रेनिंग के थोड़ी रहचर अबड़र। तो अन्ने पहिले मुक्करिन मेतर लेखा ट्रेनिंग चिआ लगियर लड़ाई झगड़ा नना गे, समझ बरचा? मतलब मुक्कर हूँ पूरा तलवार गुट्ठी एकदम बल्लू गुट्ठी, तीर, धनुष, गुलेर गुट्ठी उर्मी चलवा कालियर कर। चले आगे रई इसन। अक्कुन बेरा, अक्कुन अपना सेफ्टी के लिए एरा। कराटे सिखरनर कि मा सिखरनर अक्कुन भी कराटे? हाँ। आगे रई इसन। तो मुक्करिन हूँ मेतर लेखा सिखवाल जे लड़ा गे। आगे एरा। मुक्कर धुती चुआर पैंक ठेकआ लगियर। और मुक्कर भी धुती अत्ता लगियर। नीम अक्कुन मुक्कर एकला मत कर दर नीम धुती। नीम मुक्कर, हट, तिरकेम धुती अत्तो, इबड़ा एन्ने बाहर रो। बाहर को बाहर। हाँ, तो एरा मुक्कर हूँ पहले धुती अत्ता लगियर। आगे एरा, खोखा नू आर गे सोट्टा, तड़री, झरनन हेबरना मना लगिया। और ख़ोख़ा नू अबड़र गे एन्देर मना लगिया, सोट्टा, तड़री, झरना गुट्ठी, हुरमी एकदम चलवाक सिखरआ लगिया। सोट्टा मने सोट्टा ओन्टा ओदरआ लगिया, अदिन भी चलवाना सिखरआक पड़आ लगिया। तड़री, तड़री मने तलवार भी एकदम चलवाक सिखना पड़आ लगिया, है मला? और झरना गुट्ठी हुरमी इबड़र गे मुक्कर गे सिखना पड़आ लगिया। लड़आ कालो बीरी आर गे मेतर गही मुठान धरना मना लगिया। कानेक मने रे, एका बारी लड़ाई नना काला लगियर मला, पहले युद्ध मना लगिया। युद्ध एकासे मना लगिया कि चलो, मतलब यहाँ बोंगा वाला सब चलो और फिर मेरले वाला सब चलो और लड़ना है ना। अब देखो, मतलब मेरले वाला को मार के भगा, मतलब मार के मरा दिया ज्यादा जन को, तो तुम्हारा मेरले कब्जा हो गया, है कि मला? मेरले कब्जा हो गया। ये तो मेरले वाला बोंगा को मार के मरा दिया, तो फिर बोंगा मेरले का ही हो गया, है कि मला? एन्ने लड़ाई मना लगिया पहले, समझ बरचा, हैं? और एरा इसन, इसन एन्देर बाचकर अदिन मेना इसन, लड़आ कालो बीरी आर गे मेतर गही मुठान धरना मना लगिया। कानेक मतलब रई, जब एका बारी लड़ाई नना काला लगियर मला, तो नम्है होरमा जे आदिवासी कुँड़ुख़र मुक्कर रआ लगियर मला, अबड़र होरमा पूरा धोती गुट्ठी अत्ता लगियर एन्ने पूरा, और पूरा पगड़ी गुट्ठी हेरआ लगियर एकदम, और अबड़र मुक्कर जैसे एथराम मना लगियर। समझ बरचा? मतलब पूरा मेतर जैसे एकदम, पूरा एकदम धरआ लगियर हुरमी गुट्ठी, तलवार गुट्ठी एकदम, और धोती कुरकर और पगड़ी हेरकर और नीम चिन्हा ओंगोर, मा चिन्हा ओंगोर की मला? अन्ने पूरा और लड़ाई नना काला लगियर पहले मुक्कर कर, हैं? समझ बरचा? हाँ। आगे रई इसन एन्ने। अब मुठान धरआ काला लगियर, मने अन्नेम धरना लगियर। इदा तो धोती चोअर पागा नना लगियर। तो बाचकन मला धोती गुट्ठी पागा गुट्ठी ननर की कालोर मुक्कर भी लड़आ होले चिन्हा ओंगोर, भीड़ नू मा चिन्हा ओंगोर, और इबड़र भी लड़आ लगियर, सोचा कला। आर गे हूँ ढाल, तड़री, कन्ना, बरछा, खंडा होना मना लगिया। मतलब इबड़र भी तड़री गुट्ठी, बरछा गुट्ठी, तलवार गुट्ठी लेके एकदम काला लगियर भीड़ नू। और पहले एकदम एन्ने लड़ाई मा मना लगिया, एन्ने दू टीम रआ लगिया, मान चले इतरा तरला टीम ओन अत्त तले बरआ हेलरकर और इतरा तरला टीम बरआ हेलरकर, दुइयो तरह आपस नू तलवार गुट्ठी लेके खंडा खंडी मना लगियर। नीन इतरा तलर केरा और इबड़र होरमन खंडा के खतम नंजा चिच्चर, मने इतरा जीत मंजा केरा, ई कब्जा निंग्है मंजा केरा, समझ बरचा? और अगर गलती से इतरा तलर बरचर और इबड़न खंडा के खतम नंजा चिच्चर, तो इबड़ा तलर होरमर हुरमिद निंग्है मंजा केरा, समझ बरचा? एन्ने पहले लड़ाई मना लगिया कर। आगे एरा, मुक्कर गही कत्थन फरिया गे मुक्का हकिमिन रआ लगिया। और मुक्का गही कत्थन फरिया गे, छोटे मोटे कत्थन फरिया गे मुक्का गही हकिमिन रआ लगिया। और कोहाँ कोहाँ कत्थन बीड़िद नेवाई नना लगिया। और कोहाँ कोहाँ कत्थन ने नेवाई नना लगिया? हाँ, बीड़िद नेवाई नना लगिया। बीड़िद मने रानिद नेवाई नना लगिया। आगे एरा, लड़ाई टोंका नू मुक्कर हूँ घोड़ो अरगा लगियर। नेकेम इन्ना गूटी नीम घोड़ो अरगदर गर्ल्स? घोड़ो अरगदर? बॉयज ने अरकी रई कटवा? घोड़ो। 1, 2, 3, 4, 5, 6 जना। चले हैंड डाउन। ने, गर्ल्स नू? ओन्टे इकला? नीम भी घोड़ो अरकी दी? 1, 2, 3, 4, 5, 6। चले बराबर ही, बढ़िया बात रई। तो मेना इसन, पहले मुक्करिन भी घोड़ो अरगर की लड़ाई नना गे सिखवा लगियर कर। हाँ, जैसे कि नीम अक्कुन रानी लक्ष्मीबाई की फोटो ईरकदर की मला, घोड़ोन अरगा की लड़ते हुए, अन्ने पूरा लड़ाई। आद एन्दरा बाबूसिन भी पीछे तरह बेतरार की और लड़आ उरखा काला लगिया, सोचा कला। आगे एरा इसन आगे। घोड़ो अरगना गही लूर हूँ मोंधिम चीरआ लगिया। घोड़ो अकय बग्गे मुल्ली गही मना लगिया। और घोड़ो अकय महंगा मना लगिया। अक्कुन फॉर्च्यूनर गाड़ी एकासे बहुत महंगा रई कि मा रई? तो एन्ने महंगा मना लगिया, घोड़ो भी बहुत एन्ने महंगा मना लगिया कर, हैं? आगे एरा इसन, और थार गाड़ी हूँ महंगा रई कि मा रई? तो, हाँ, तो एन्नेम बेसे महंगा पहले घोड़ो मना लगिया कर, केरकर, हैं? अरे घोड़ो मने बलदय? हॉर्स, है मला? आगे एरा इसन, कत्थन सन्नी नना ख़ने एन्ने मनी का कुँड़ुख़ मुक्कर मुनु अजम कैसगर लूरगरिया अरा मल इल्चू रहचर। तो पहले ता मुक्कर एकदम बहुत लूरगर, एकदम बुद्धि रहचा मुक्कर गुसन, और अबड़र नेखा करे हूँ मल एल्चा लगियर, नेकान भी लवा पसा ओंगा लगियर, समझ बरचा। तो नीम जोखर निमा गे बच के रअना रई, न तो इबड़र गे दिमाग खराब मंजा मला तो होरमारिन लवा पसार के बराबर नोचो। कमजोर मल्ला सोचना। नीम अपने आप नू कमजोर मल्ला सोचना कर। इतिहास एरा लगदर मला इतिहास, नीम कमजोर मा रहचकर, नीम चाहोर पाके तो होरमारिन पटक पटक के लवा सकल कर नीम। हाँ। चले आगे रई इसन। चले रआ। आर मेतर गने संगे संगे कोहाँ सन्नी हुरमी नलख नना लगियर। तो आर मेतर गने संगे संगे कोहाँ सन्नी हुरमी नलख नना लगियर, है मला? आगे रआ, आ बेड़ा नू मुक्कर हूँ टूड़ा बचा लगियर। तो आ बेड़ा हूँ नम्है आदिवासी मुक्कर टूड़ा बचा लगियर। बढ़िया सिस्टम रहचा कि मा रहचा? मतलब मुक्कर मेतर डेड़ो टूड़ा बचा लगियर। आर गही मइन मेतर गही बराबरी मना लगिया। तो आर गही मइन मने भीलू मेतर गही बराबरी मना लगिया। और अक्कुन तो मेतर गही बराबरी मना लगिया, अक्कुन तो लेडीजर गही भीलू तो मेतर ती बराबरी एन्दरा, मेतर ती हूँ बग्गे भीलू मनी, मनी कि मा मनी? अरे, एसकान हूँ मा एरदर की, चलो, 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 लेडीज फर्स्ट, पहले लेडीज जाएगी। बअनर कि मा बअनर? हैं? बअनर कि मा बअनर? अरे, तो एन हूँ बअदन, now all girls will go first after boys, बअदन कि मा बअदन? और लेडीज फर्स्ट। चले, तो बराबरी मना लगिया पहले, और अक्कुन तो अदी ती हूँ बग्गे बराबरी बनी कले, अदी ती हूँ बग्गे ओहदा ख़क्खरी कले, ख़क्खरी कले, मा ख़क्खरी कले। एसकान हूँ भी लेडीज फर्स्ट बअनर कि मा बअनर? चले, आगे रई इसन। चले, इसकन। ई कत्थडंडी ता गुद्दा कत्थन तेंगा। गुद्दा मने? गुद्दा मने भितरी ता ई कत्थडंडी एन्देर बआ बेद्दी है मला? हैं, ई कत्थडंडी एन्देर बआ बेद्दी, इते एन्देरा लूर सीख ख़क्खरी नमा गे, हमा, अदिन टूड़ना रई। दो तीन गो पॉइंट एरा टूड़ा, हमा। चले, चले आगे रई इसन। अदी गही माने, मा आगे रई इसन। बराबरी मना लगिया है मला। अद्धेम बेंजरओ बीरी कुकोयर गे एड़पा तई कन्ना चिअनर। अदी गही माने तली। एरा अदी गही माने तली अदिन एरा। का एकासे मेतस गे लड़ना भिड़ना खतरी कायगर मन्ना रहचा, अन्ने मुक्का गे हूँ इबड़ा लूरगर धरना मना लगिया। अरा तंगआ आलासिन सहड़ा चिओ। एन्ने बुझारई का नम्है बहिनर इन्नेला पच्चा चालो ती कले कले गुछुरनुम काला लगनर। एरना चाही का पच्चा परियन ता एका एका चालो दव रहचा, अबड़न ई परिया नू हूँ जोगाबार उइना चाड़ रई। तो टूड़ुस इदिन बाचकदस केरा, ठीक रई, पच्चा परिया तन भी अक्कुन एरा एका एका चालो दव रहचा, अदिन नमा गे अक्कुन भी जोगवा के उइना चाहिए, है कि मला? एका चीज खराब रहचा, अदिन ठीक रई नीम अम्बका चिकर, लेकिन एका चीज जे बढ़िया रहचा, हाँ, ई बोखा चले कला, पल्ले एसरा केरा ईस गे। क्लास नू पल्ले एसदस ईस। चले, हाँ, तो नमा गे अक्कुन पहिले ता ते सिखरना रई कि जे बढ़िया रहचा, अदिन अपनाना रई, जे खराब रहचा, अदिन भलो अम्बका चिकत, है कि मला? हैं? और इसन मुंजरा केरा। और इसन अच्छा ओन्टा चीज बाचा, इसन इदिन नीम बुझुरकर का मला। कहने का मतलब एन्ने बाचा का पहिले, अक्कुन भी एन्दरा, पहिले एन्दरा मना लगिया, जब लड़ाई मना, मतलब लड़ाई बदन बेंजा मना लगिया मला, तो बेंजा मना लगिया, आ बाकी गर्ल्स गे, कुके गे, पेल्लो गे, एन्दरा चिआ लगियर, ओन्टा पन्ना चिआ लगियर, है कि मला? आ पन्ना एन्दर गे चिआ लगियर, ताकि एरा गर्ल्स भी पूरा लड़ाई गुट्ठी नना गे पंखराज रई, मतलब तेज रई। एका बारी अगर मेतस मइय्याँ एन्दराम प्रॉब्लम मनो, मतलब आसिन नीकिम लवआ बरओर, होले आस गा लड़ोस दिम संगे संगे ईद भी लड़ो आसी की रक्षा के लिए, है मला, से ले चिआ लगियर। और ई चालो नम्है अक्कुन गूटी चलरी, चलरी कि मा चलरी? बेंजा मनी होले गर्ल्स गे ओन्टा लोहा चिनर और बॉयज करके भी ओन्टा लोहा ख़क्खरी मला, माने कनिया गे भी ओन्टा लोहा ख़क्खरी और बॉयज भी ओन्टा, एड़ो जना धरचकर दर मला, लोहा ओन्टा ईरका दर मला। तो बहुत आलर एरा के सोचनर मला, अरे आद तो स्टाइल के लिए धरचकर दस हो, लेकिन स्टाइल के लिए मला, आद नम्है पुरखर गे चिच्चका प्रतीक है कि मतलब पुरखर पहले एन्ने नना लियर, है मा, आद मतलब तलवार गुट्ठी रआ लगिया। हाँ, तलरी हूँ चिनर, अक्कुन भी बहुत आलर तलरी धरनर। और इसन निम्है स्टोरी ईद मुंजरा केरा। एकासे अच्छा, बढ़िया लग्गिया? ए प्राची, मिंजकी बढ़िया से? है? मिंजकी मा मिंजकी? तो एकासे लग्गा लगी आप? पेल्लर गे एकासे लग्गा लगी? बढ़िया लग्गा लगी? अरे पेल्लर की बारे में स्टोरी पूरा रहचा और खतम मंजा केरा, खतम मंजा कि मा मंजा? अरे तो अक्कुन ई रुइदास ता मुक्कर, तो पूरा मुक्कर माने मुक्कर, है मला? पेल्लर की बारे में रहचा कि मा रहचा? तो खतम मंजा केरा, तो निमा गे लग्गा लगी कि मला, अरे बाप रे, पहले तरी बग्गे बग्गे नना लगियर, मतलब पगड़ी गुट्ठी ढपरा की एकदम लड़ा चिलका ललियर, लेकिन अक्कुन तर कादर नीम लड़ा, नीम इबड़र बनर की, अरे लड़ाई उड़ाई मना लगी तो अतरा कला, खाली बॉयज कालोर, कुक्कोर कालोर का एम थोड़ी कालोम लड़ाई झगड़ा नना, एन्ने बनर अक्कुन ता मुक्कर। एरना खाली टुकुर टुकुर का, इबड़र बअनर होते कि ठीक है हो रहा है साला, कट के मर जाए उधर ही, हमको बढ़िया है। एन्ने बअदर नी। एन्दरा? तो एन्ने मना लिया। गुचा निम्है मेन्ता एन्दरा रई अदिन बचाक मेन्ता अदिन चिदन एरा। रोहिदास ता एरा हेबरना मेन्ता एरा। रोहिदास ता मुक्कर एकासे रआ लगियर। रोहिदास ता मुक्कर एकासे रआ लगियर। अरे तो रोहिदास ता मुक्कर मेतर लेखा रआ लगियर। एकासे रआ लगियर? हाँ, मतलब अतना पुंदरना पूरा मेतर लेखा रआ लगियर कि मला? आदे। आगे इसन, नीकिम तंग मुक्कन लवचर होले आर गे एन्देर डांडे रहचा। हाँ, तो एरा नीकिम तंग्है मुक्कन लवआ लगियर होले अबड़ा गे एन्देर डांडे रहचा कि मुक्कर दिम जिकटी करे तंग्है मेतस गही एड़ो खेबदन एन्ने चिमटआ लगियर और गढ़े गही 100 भौंरी किर्ता लगियर। कै भौंरी किर्ता लगियर? 100 भौंरी किर्ता लगियर। तो अदिनुम टूड़ना चिन्हा रई मा। आगे इसन, लड़ाई टोंका नू मुक्कर एकासे कछनखरआ लगियर। तो लड़ाई टोंका नू मुक्कर मेतर लेखा कछनखरआ लगियर। मेतर लेखा एन्देर गे, काहे कि हन्नी मुक्कर लेखा कछनखरओर लेखा दुश्मनर चिन्होचोर करी, ई सारे लेडीज हम इसके साथ लड़ रहे हैं। एन्ने चिन्होचोर करी चिन्होचोर। इसीलिए अबड़र लड़ाई टोंका नू हन्नी मुक्कर मेतर लेखा कछनखरआ, एकासे इदो इजु बरा, इदो अज्जु कला, नीन एन्देर नंजकय। है कि मला? एन्देर बआ लगियर, एरा, इबड़र गही पेल्लर गही थोड़ा सा दूसरे कछनखरना रई, और नम्है दूसरे कछनखरना रई, रई कि मा रई? एन बओन निंगन बओन होले एन्देर बओन, इदो इसन बरा, और इबड़ा एन्देर बओन, इदको इसन बरय, इसन बरय बओर, और नीन एन्देर बओय, इसन बरा बओय। तो नम्है दूसरे में रई कि मा रई? और इबड़र इसन बरय बअनर, बअनर कि मा बअनर? हैं? तो एरा, अक्कुन बओ कि नीन बओय मला, एन बजार काला लगदन। तो अरे इबड़ा एन्देर बओर, एन बजार काला लगेन। बओर कि मा बओर? बओर, तो अलग रई कि मला। लेकिन इबड़र भी लड़ाई टोंका नू मेतर जिसा, लेकिन नम्है जिसा नुम कछनखरआ लगियर। इदो इसन बरा, नीन इन्ना मंडी ओंडकय, निंग्है बबस एन्देर नना लगदस। मतलब, हन्नी जिसा, नीन आसिन लवचकय कि मा लवचकय, चाँड़े पसा, चाँड़े कोड़ा, एन्ने बआ लगियर है मा, नीम भी अन्नेम बआ लगियर, समझ बरचा? तो इसन एरा, लड़ाई टोंका नू मुक्कर एकासे कछनखरआ लगियर, तो लड़ाई टोंका नू मुक्कर मेतर लेखा कछनखरआ लगियर। मंजा केरा? ए समर, मंजा केरा मला? आगे रई इसन। नीदी अड्डन मानी बक्ती निंदा। चल बरा। इसन एरा नीदी अड्डा रई, इदिन मानी बक्ती निंदना रई। एरा पढ़ार कदन। मुक्कर गही कत्थन फरिया गे खाली स्थान हकीमिर रआ लगिया। तो ने रआ लगिया? बीड़ी रआ लगिया, ने रआ लगिया? फिर कोहाँ कोहाँ कत्थन खाली स्थान नेवाई नना गे लगिया। कोहाँ कोहाँ कत्थन ने नेवाई नना लगिया? इसन भी बीड़ी दिम नलख नना लगिया, नेवाई नना लगिया कोहाँ कोहाँ, हमा? फिर आगे रई इसन, घोड़ो अरगना गही लूर हूँ खाली स्थान चिरआ लगिया। नेका चिरआ लगिया, चिरआ लगिया घोड़ो अरगना गही लूर? हाँ, तो इसन नीम टूड़ोर, गोड़ो अरगना गही लूर हूँ मुक्कर गे चीरआ लगिया। नेका चीरआ लगिया? हाँ, मुक्कर गे। आगे एरा, आर गही मइन खाली स्थान बराबरी मना लगिया। तो नेका बराबरी मना लगिया? अरे तो पेल्लर ठीक रई, लेकिन नीम मुक्कर टूड़के, आर गही मइन मुक्कर बराबरी मना लगिया। मंजा केरा, मंजा केरा? मा, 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 मा। मुक्कर मतलब मेतर बराबरी मना लगिया। बड़ा? आर गही मइन खाली स्थान बराबरी मना लगिया, तो मेतर बराबरी मना लगिया कि मा मना लगिया? हाँ, तो मेतर मनो कालो। अकर, कर, कर। मंजा केरा? समझ में चल बरचा? नेका गे मेंदरिम डाउट? ए गर्ल्स तरा, निमक निकी मेंदरिम डाउट रई, ए अरपना, बने सोकनी। एरा, एकासे ते, मंडे उठी माउंट केरा दे, इन्ना मिठाई मुंजरा केरा का? मुंजरा केरा का मिठाई? आय? एन्देर अर्जा लगिया? माउंट केरी? ठीक है मंजा। ठीक है मंजा तो। चले? आय? कुड़नी कुड़नी आलर गने अन्ने मा मनी। आय? अब ओके, अरे मंडी मुंजरा केरा सर ते का सुनो। ई तो बहाना मा मंजा केरा। आय? बहाना मंजा केरा, मा मंजा केरा। चले, इदिन नीम टूड़के, बचके और बरके। और क्वेश्चन आंसर कमके। अब मेना इसन, ओन्द खेवा इदिन बढ़िया से निमा गे टूड़ना रई। समझ बरचा, ई स्टोरीन पूरा। एन्देर नू राइटिंग नू टूड़ोर। और तोलोंग सिकी करे। ए? अब बढ़िया से ओके नी? एकासे टूड़ोर, तोलोंग सिकी करे, है मला? राइटिंग ते ओन खेवा और एंड़ खेवा बचोर, और नेला इदिन एन बचतोन निमन, एन्देर ननोन? हाँ, ओन्टा ओन्टा रई। और ई रुदास ओला इदिन और पूरा बचाक बरके नीम, हमा? हैं? और नेला गुचा नाम बचोत मला, चिपकाहस अरा तिम्बुस। एन्दरा बचोत? आय? और नेक्स्ट चैप्टर, टीप दोयनाय, है मला? टीप दोयनाय। हाँ, चैप्टर 19। चिपकाहस अरा तिम्बुस, है मा? बहुत इंटरेस्टिंग स्टोरी रई। अकर केरकर? ठीक रई, मंजा केरा? तो इन्ना ता क्लास इन्दम, इन्ना बंद नन्दत। ओन्दा नेखय पुथी रहचा?